दादू रिपोर्ट वासिफ आज़ाद सोमरो। दादू शहर के एस सेक्शन थाने की हद शहबाज कॉलोनी में ॿारनि जी मामूली ॻाल्हि तां पुलिस एसआई ऐं संदसि पुट की फायरिंग नौजवान पोरियत मारिजी वियो। दादू फायरिंग में मशहूर मज़ाहिया टिकटॉकर ऐं सैनिमा चौक ते सीरा पुड़ी हलाईंदड़ नौजवान हुसैन पवार मारिजी वियो। दादू ॿारनि जी मामूली ॻाल्हि तां झेड़े ते एएसआई अली हैदर मलकानी संदसि पुट रब नवाज़ मलकानी समेत 3 ॼणनि फायरिंग कई, जंहिंमें पुट हुसैन पवार क़तल थी वियो। वालिद पुलिस कांस्टेबल कादिर बख्श मोहम्मद। दादू नौजवान की गणती जोगी हालत में दादू सिविल अस्पताल का सेवन अस्पताल रेफर किया वियो, जेको ज़ख्मनि जी सट नसंदे रस्ते में फोत थी वियो। पुलिस दादू क्राइम सीन जो जायज़ो वरतो है। इल्ज़ाम हेठायल एएसआई संदसि पुट समेत 3 ॼणनि खे हिरासत में वरतो है। वधीक जांच करे रहिया आहियूं। एसएचओ ए सेक्शन बेनज़ीर जमाली। शहर में दहशत गर्दन मारा बहरान दा मोरम दा सिंधियड़ा शहदो मारुअड़ा शहदोरम दा चंगो भिटाई आऊं हला तो चंगो भिटाई आऊं।